मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कल्ला इज़ा दुक्कतिल अर्दु दक्कन दक्का वजाअ रब्बुक वल मलकु सफ़्फ़न सफ़्फ़ा वजीअ यौमइज़िन बिजहन्नम यौमइज़िन यतज़क्करुल इंसानु वअन्ना लहुज़ ज़िक्रा। यक़ूलु या लैतनी क़द्दमतु लिहयाती। सदक़ल्लाहुल अलिय्युल अज़ीम। नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला खातिमिल अंबिया वल मुरसलीन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम नाज़रीन, अविंदी सेरे आयो सिंध TV जी सहरी नशरियात जो प्रोग्राम पैगाम रमज़ान ऐं आऊं आहियां अवां जो मेज़बान अबुल हसन मोहम्मद अब्दुल ख़ालिक़ क़ादरी। अवां सभिनी जी ख़िदमत में मुंहिंजो सलाम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि ताला वबरकातुहू। मोहतरम नाज़रीन, अवां सभिनी खे भलीकार। अवां मुसलसल माशाअल्लाह तबारक व ताला असांजा प्रोग्राम सहरी जा जेके ॾिठा या अॼु पहिरों भेरो ॾिसो था, अॼु 25वें रोज़े जी जेका सहरी जी नशरियात आहे, इन ई में असां जेको मौज़ू चूंडियो आहे, मुआशिरे में सभ खां वधीक जेको जुर्म हुजे, उहो जुर्म, उहो ॾोह जेको अॼु जे मुआशिरे जी बुनियादुनि जे अंदरि घिरी चुको आहे, जंहिंजे करे केतिरा घर बर्बाद थी विया, जंहिंजे करे केतिरा कारोबार तबाह थी विया, जंहिं जुर्म जे करे केतिरनि दिलुनि में मुहबतूं ख़तमु थी वियूं, जंहिं जुर्म जे करे केतिरे ख़ानदाननि में झेड़ा पइजी विया, जंहिं जुर्म जे करे केतिरा माण्हू धक खाई कारोबारनि धंधनि खां घरनि में वञी पहुता, उहो जुर्म आहे कूड़। जुर्म वॾे में वॾो आहे ऐं इहो इंतिहाई ख़तरनाक जुर्म आहे। हितां जी ॻाल्हि कूड़ जे बयान ते त मूंखे हुन ईअं चयो, मुंहिंजे लाइ न चइजांइ, उनखे वञी करे ॿुधाइण, हुनजी दिलि में नफ़रत पैदा थी वई, हुनजे लाइ हुन कूड़ ॻाल्हाए करे हुनजी इज़त ख़राबु कई, हुन वीचारे खे ख़बर ई कान्हे मां कुझु चयो न आहे। औरत जो ज़ाल जो मुड़ुस ताईं पैगाम ग़लति पहुचाइणु, मुड़ुस जी ॻाल्हि ग़लति करे घरवारी ताईं पहुचाइणु, घर तबाह। कारोबार में कारोबारी वापारी जे आॾो कंहिं कारोबारी जे लाइ कूड़ बयानु करणु, वापार तबाह। दोस्त खे ॿिए दोस्त जे मुतालिक़ कूड़ ॿुधाइणु त तुंहिंजे लाइ हीअं चए पियो, दोस्तियूं तबाह, रिश्ता तबाह, कारोबार तबाह, घर तबाह, पूरो मुआशिरो तबाही जे किनारे ते पहुतो आहे इन कूड़ जे करे। कूड़ जी बुनियाद किथां शुरू थिए थी, कूड़ छाजे लाइ ॻाल्हाए वेंदो आहे, कूड़ जी सही तारीफ़ मुराद तारुफ़ वारी तारीफ़ उहा छा आहे ऐं इन जी शरई हैसियत छा आहे, इन जे बारे में क़ुरान छा थो चए, हदीस छा थी चए, कहिड़ा अहकामात आहिनि, अॼु इन ते तफ़सीली गुफ़्तगू कंदासीं इंशाअल्लाह तबारक व ताला। तव्हां ॿुधिजो, इंशाअल्लाह तव्हांखे खोड़ सारो फ़ाइदो थींदो ऐं मुआशिरे में भलाई जी तरफ़ क़दम वधाइण में हिकु बहितरीनु मुआवनत साबित थींदी इंशाअल्लाह। ऐं अॼु असांजे इन प्रोग्राम में जन जन महिमाननि शिरकत कई आहे, पहिरीं आउं उन्हनि जो तारुफ़ कराइणु बहितर थो सम्झां। अॼु असांजे इन प्रोग्राम में सिब्बी खां हिकु भेरो वरी तशरीफ़ वठी आया आहिनि असांजा बहितरीनु आलिम दीन मुफ़्ती ज़फ़रुल्लाह तारिक़ी साहब। अस्सलामु अलैकुम मुफ़्ती साहब, अवांजी महिरबानी। अॼु 25वें रोज़े में बि अवां तशरीफ़ वठी आया, पहिरीं अवां 10 रोज़े जी सहरी में तशरीफ़ वठी आया। अवांजी महिरबानी, अल्लाह पाक अवांजी हिन हाज़िरी खे पंहिंजी बारगाह में क़बूल फ़रमाए। नाज़रीन, असां वटि रोज़ानो जो बुनियाद ते जेके तिलावत क़ुरान पाक जो शरफ़ हासिल कंदा आहिनि, अवां खे क़ुरान जूं लोलियूं ॾींदा आहिनि, मिठियूं मिठियूं लोलियूं। उहे आहिनि कारी
असांजा फैसल महमूद वड़ाइच साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाह। बहुत शुक्रिया जनाब, आप माशाल्लाह कुरान पाक सिंधी में कहते हैं लोली, यानी कि वो माँ देती है ना बच्चे को लोली, तो इस तरह असांखे कुरान पाक जे मिठी आवाज़ में जेके लोली ॿुधाईंदा आहिनि, उन खां पोइ असांजे अॼोके प्रोग्राम खे पंहिंजे सुरनि सां, पंहिंजे सुरीले आवाज़ सां बहितरीनु अंदाज़ में सनाख़ानी करण जो शरफ़ हासिल करण जे लाइ जेके सनाख़ान असां वटि तशरीफ़ वठी आया आहिनि, मुल्क पाकिस्तान जा नामवर सनाख़ान मोहतरम फ़रीद अहमद ख़ुर्शीदी साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बहुत शुक्रिया जनाब, आप तशरीफ़ ले आए। माशाल्लाह, उन्हनि सां गॾु मोहम्मद इफ्तिखार नक्शबंदी साहब। अस्सलाम वालेकुम जनाब। वालेकुम बहुत अस्सलाम शुक्रिया जनाब, आप वरहमतुल्लाहि तशरीफ़ लाए। वबरकातुहू। अल्लाह पाक जी, आपकी आपका हाज़िरी को बहुत अपनी बारगाह में शुक्रिया, क़बूल जज़ाकल्लाह। फ़रमाए। सो असांजी ही रीत रही आहे त असां तिलावत क़ुरान पाक सां शुरूआत कंदा आहियूं ऐं तिलावत क़ुरान पाक खां पोइ असां पंहिंजे प्रोग्राम जी इब्तिदा नात रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां कंदा आहियूं। सो हींअर असीं नात ॿुधंदासूं ऐं पंहिंजो फ़रीद अहमद ख़ुर्शीदी साहब खां। जनाब, आप हमें नात शरीफ के अशआर सुनाएं। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम अलैका या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह। ज़िक्र आका का ये करम देखा, ज़िक्र आका का ये करम देखा, दूर होता हर एक गम देखा, दूर होता हर एक गम देखा, ज़िक्र आका का ये करम देखा। देखा जितना भी है मदीने को, देखा जितना भी है मदीने को, ऐसा लगता है हमने कम देखा, ऐसा लगता है हमने कम देखा, ज़िक्र आका का ये करम देखा। और याद तैबा में सब तड़पते हैं, याद तैबा में सब तड़पते हैं, सबकी आँखों को हमने नम देखा, सबकी आँखों को हमने नम देखा, ज़िक्र आका का ये करम देखा। नात जब भी कमाल लिखी है, नात जब भी कमाल लिखी है, सजदा करते हुए कलम देखा, सजदा करते हुए कलम देखा। माशाल्लाह, फ़रीद अहमद ख़ुर्शीदी साहब, आपने अच्छा कलाम पेश किया। अल्लाह पाक आपको जज़ा ख़ैर ता फ़रमाए। मोहतरम नाज़रीन, जीअं त आउं पहिरीं तारुफ़ कराए चुको आहियां त अॼु असांजो जेको मौज़ू आहे उहो आहे कूड़, कूड़ जी मज़म्मत। सो अल्लामा साहब, कूड़ छाखे चइबो आहे, इनजी थोरो वज़ाहत करियो। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन, अम्मा बादु फ़ाउज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कूड़ जे हवाले सां अगरि ॾिठो वञे क़ुरान पाक में अल्फाज़ इस्तेमालु थिया आहिनि,
ऐं उन खां अलावा जेको लफ़्ज़ी तारीफ़ ईंदी आहे त केज़ब और तकज़ीब, इफ़्तिरा और फ़ारसी में दुरोग जो लफ़्ज़ इस्तेमालु थियो आहे। अगरि असां गौर कयूं था अल्फाज़ ते, क़ुरान पाक में तव्हां अगरि पढ़ो तवजो करो, जिथां जिथां लफ़्ज़ केज़ब जो इस्तेमालु थियो आहे या तकज़ीब, कज़बू, मुकज़्ज़बीन अहिड़ा अल्फाज़ आया आहिनि, या अफ़्तरा, इफ़्तिरा, यफ़्तरून, तफ़्तरून जा अल्फाज़ आया आहिनि। अगरि तव्हां उन अल्फाज़ जे तर्जुमे ते गौर करो त क़ुरान पाक में जंहिं हंधि इहे अल्फाज़ इस्तेमालु थिया आहिनि उते मज़म्मत ई आई आहे, यानी कंहिं बि हंधि ते इन लफ़्ज़ सां चङाई जो ज़िक्र न आहे थियो। हमेशह इहे अल्फाज़ बुराई जे लाइ या अलाह ताला जी बारगाह मां हिकु वईद सख़्ती जे लाइ इस्तेमालु थिया। अगरि हिन जी असां लफ़्ज़ी डेफिनेशन ते अचूं त मक़सदु इहो आहे कंहिं बि शइ खे ख़िलाफ़ हक़ीक़त बयानु करणु, यानी जेका हक़ीक़त हुजे उन जी उबतड़ हा बयानु करण खे कूड़ चइबो आहे। कूड़ चइबो आहे। और इन जी मज़म्मत जे लाइ तव्हां क़ुरान पाक में अचो त सभ खां जेको मशहूरु आयत आहे आयत मुबाहिला। आयत मुबाहिला जे आख़िर में जेका लफ़्ज़ अचनि था उहो थिए थो जो फ़नजअलुल्लाह लानतुल्लाहि अलल काज़िबीन, कि अल्लाह तबारक व तआला जो लानत हूंदी उन शख़्स ते जेको कूड़ो आहे। कूड़न ते अल्लाह जी लानत, अल्लाह जी लानत काज़िबीन मुबाहिले में थी करे आख़िर में इहे लफ़्ज़ आया। हुज़ूर करीम अलैहिस्सलाम फरमायो त तव्हां पंहिंजा नफ़्स, पंहिंजी औलाद, पंहिंजी अनफुसना व अनफुसकुम निसाना निसानकुम अबनाना व अबना फनजअल असां मुंझंदासीं लानतुल्लाहि अलल काज़िबीन, कूड़न ते अल्लाह जी लानत मोकिलींदासूं त तव्हां मो असां मो जेको कूड़ो हूंदो अल्लाह जी उन ते अल्लाह जी लानत नाज़िल थींदी। लानत ईंदी। हाणे ॾिसो त कूड़ एॾी वॾी ख़तरनाक बीमारी आहे जो कुफ़र जी हद ताईं पहुतल आहे। ज़ाहिर आहे नबी करीम अलैहिस्सलाम खे हू सचो न पिया मञनि, हा बिल्कुलु, त पोइ नबी करीम अलैहिस्सलाम फरमायो त तव्हां बि वठी अचो, मां बि वठी थो अचां पियो। पोइ असां हाणे ॾिसो हिते हिकिड़ो वॾो अंदाज़ आहे त वॾी में वॾी सज़ा आई आहे। हालांकि नबी करीम अलैहिस्सलाम ज़बान में फरमाए न तबाह थी वञनि, पर ही वॾी सज़ा आहे त कूड़े जे लाइ अल्लाह जी लानत। जी हा। सो लानत खां वधीक, लानत जी माने अल्लाह जी रहमत खां महरूम, महरूमी बिल्कुलु, अल्लाह जी रहमत खां महरूम इब्लीस आहे ऐं अल्लाह जी लानत खां महरूम कूड़ो आहे। बिल्कुलु हिकु इब्लीस अल्लाह जी रहमत खां मायूस आहे ऐं ॿियो कूड़ो। हाणे इंसाननि मज़ा जेको बि कूड़ ॻाल्हाए थो, जेतिरो कूड़ ॻाल्हाए थो ओतिरो अल्लाह जी रहमत खां महरूम आहे। बल्कि मुफ़्ती साहब मुनाफ़िक़त जूं अलामतूं, मुनाफ़िक़ शख़्स कीअं ख़बर पए त ही शख़्स हिकिड़ो एतिक़ादी मुनाफ़िक़ हूंदो आहे, अक़ीदे जो मुनाफ़िक़, हिकिड़ो अमली मुनाफ़िक़ आहे, त उन अमली मुनाफ़िक़त जूं निशानियूं अहादीस मुबारका में अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु इहा शइ बि अहादीस में वाज़े आहे। जीअं तव्हां बि ज़िक्र कयो जो मुनाफ़िक़ ॿ तरह जा हूंदा आहिनि, हिकु अमली और हिकु जो एतिक़ादी मुनाफ़िक़। एतिक़ादी मुनाफ़िक़ त उहो जेको आका अलैहिस्सलाम जे ज़बान सां इक़रार कयो थो नबूअत जो, आका जा फ़ज़ाइल तस्लीम करे थो, लेकिन दिलि में हुनजे नबी अलैहिस्सलाम जो बोग़्ज़ ऐं आका अलैहिस्सलाम जी नबूअत जी गवाही न आहे। हिन खे एतिक़ादी मुनाफ़िक़ चवनि था। ज़बान ते इस्लाम, अंदर में कुफ़र, मुंह में मूसा, अंदर में इब्लीस, अहिड़ो ख़ाम ख़बीस बनी छो न भोरा कजे, ॿाहिरि ॿोली हंज जी, अंदर कारो कां, अहिड़ो भेलो थां बनी छो न भोरा कजे। मुनाफ़िक़त एतिक़ादी। अमली मुनाफ़िक़त इहा ई आहे जो आक़िद आलम अलैहिस्सलाम जो फ़रमान मौजूदु आहे इन बारे में। हुज़ूर सैयद अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फ़रमायो अलामतुल मुनाफ़िक़ सलासतुन, मुनाफ़िक़ जूं टे अलामतां आहिनि। अलामतूं यानी निशानियूं। एदा हादसा काज़िबा, जंहिं बि टाइम गुफ़्तगू कंदो कूड़ ॻाल्हाईंदो, मुनाफ़िक़ जी पहिरीं निशानी आहे। गुफ़्तगू कंदो कूड़ ॻाल्हाईंदो, यानी हर यानी कि टॉपिक ते कोशिशि कंदो पंहिंजे अल्फाज़ खे चेंज करे हक़ीक़त जे उनखे ख़िलाफ़ हक़ीक़त बयानु करणु। कूड़ पहिरीं निशानी, जॾहिं ॻाल्हाईंदो कूड़ ॻाल्हाईंदो। ॿी निशानी वाइदा वादा अख़लफ़ा, जॾहिं वाइदो कंदो उनजी ख़िलाफ़ वर्ज़ी, यानी पंहिंजी वाइदे ख़िलाफ़ी करण बि मुनाफ़िक़ जी निशानी आहे। चवे हिकु करे उन जो उबतड़, इहा बि दरअसल इहा बि त हक़ीक़त खे उनजो बरअक्स थी वियो न। माना चवणो करणो कुझु हुयो, करे कुझु वेठो। बिल्कुलु चवणो कुझु हो, करे कुझु वेठो। हाणे चवणु ऐं करणु ॿ मुनाफ़िक़तूं, टी मुनाफ़िक़त। टी इहा फरमाए वाइज़ा तुमिना ख़ाना, जॾहिं उन वटि को अमानत रखी वञे
उन अमानत में ख़यानत कंदो। उते बि माना हक़ीक़त जेका हुई जेका ॾिनी वई उहा हटाए करे उनजी जाइ ते ॿी शइ पेश कई हुई, उनमें ख़यानत कई। ख़यानत उहो जुमिलो चयो वियो हुजे सच, बिल्कुलु, या उनखे का शइ ॾिनी वई हुजे अमानत जे तौर ते, उहो अमानत में ख़यानत करण मां मुराद जेको जुमिलो चयो त फिलाणे खे हीअं चइजां, कलाम में ख़यानत, अशिया में ख़यानत ॿई थी तब्दील सघे कई, त गुफ़्तगू जी ख़यानत कई, बिल्कुलु, का शइ ॾिनी वई बिल्कुलु, उहा ॾियण वारी शइ अमानत उते सही न पहुचाई। यानी कि इन में टिनी शयुनि में इहा शइ ज़ाहिर थिए थी त हक़ीक़त जी उबतड़, जी हा, हक़ीक़त जी उबतड़ टे ई अलामतूं। कंहिं रिवायत में इहा बि आहे त चौथी या जॾहिं झेड़ो कंदो त उहो गार ॾींदो, गार ॾियण बि मुनाफ़िक़ जी निशानी। हिक हदीस में इहो बि आहे 4 अलामतूं आहिनि त जॾहिं फाजरा जब जब वो झगड़ेगा तो जॾहिं वो झगड़ंदो त उहो गारियूं ॾींदो, जी बदकलामी कंदो, तो इहा बि अलामत आहे। तो ही कूड़ जेको आहे इंतहाई ख़तरनाक शइ आहे। अच्छा, कूड़ आम तौर ते ॾिठो वञे न उहो ॻाल्हाईंदो जेको बुज़दिल हूंदो आहे। हक़ीक़त, बिल्कुलु हक़ीक़त। सो ॾिसो न, जॾहिं दिलेर हूंदो, जी हा, जेका हक़ीक़त हूंदी सभ खां वॾे वॾो दिलेर नबी जी ज़ात आहे। बेशक, हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो त हुज़ूर करीम हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं नबूअत जो ऐलान कनि था त उन महिल हालात छा हुया? हर कंहिं पंहिंजा, हर कबीले जो पंहिंजो ख़ुदा ठाहियूं वेठा, हालांकि ख़ुदा अल्लाह जे ज़ात हिकिड़ो आहे। हर कबीले पंहिंजा पंहिंजा कबीले जा पुत जेके आहिनि उहे काबतुल्लाह शरीफ़ में रखिया विया। ॾिठूं त कंहिं कंहिंजी मुखालफ़त कयां, सभु मूंसां विढ़ंदा, पर दिलेर उहो हूंदो आहे जेको भली दुनिया सॼी हिकु पासे हुजे, मां कूड़ न ॻाल्हाईंदुमि। सच इहो आहे त ला इलाहा इल्लल्लाह, हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सच ॻाल्हायो ऐं पूरी दुनिया उनखे तस्लीम कयो त अल्लाह खां सवाइ कोई इबादत जो लाइक़ु न आहे। हाणे जेको हुज़ूर करीम अलैहिस्सलाम सां सची मोहबत करे थो उहो बुज़दिल ऐं कूड़ो न थियणु घुरिजे, सच ॻाल्हाए, सच। नाज़रीन, हींअर असांजो वक़्तु थियो आहे हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। तमामु ज़बरदस्त गुफ़्तगू आहे, सहरी जा लम्हात आहिनि, अवां सहरी जा मज़ा बि वठो ऐं अहिड़ी इल्मी गुफ़्तगू बि ॿुधो। इजो था वापसि वरूं, बसि थोरी साई आहे हिकिड़ी ब्रेक खां। ॾिसंदा रहो सिंध टीवी। भलीकार नाज़रीन, 25वें रोज़े जी सहरी जा पुरकैफ़ लम्हात, रहमतुनि भरियूं रातियूं, बरकतुनि भरिया ॾींहं, हर लम्हो नेकियूं नेकियूं नेकियूं। अल्लाह तबारक व तआला शरीर जिन्नात खे क़ैद करे छॾियो आहे। हर तरफ़ मज़ा ई मज़ा आहिनि, पर उन्हनि जे लाइ जेको इन मज़नि खां सही माना में लुत्फ़ अंदोज़ थिए। सो सिंध टीवी ॾिसण वारा नाज़रीन, तमामु ख़ुशि नसीब आयो हुई जो अॼु तव्हांजी कचहरी जेका आहे रोज़ जे मामूल मुताबिक़ उलमा सां नातख़्वाननि सां थी रही आहे ऐं असांजा ज़बरदस्त टॉपिक हली रहिया आहिनि। अॼु जो असांजो जेको मौज़ू आहे पैगाम रमज़ान में, हीउ जेको पैगाम आहे कूड़ जी मज़म्मत जो, इनखे ॿुधो ऐं कोशिशि करियो त जेका शइ तव्हांखे सुठी लॻे उनखे जल्दी जल्दी अपनायो, अमल करियो, ऐं जेका शइ बुरी लॻे तव्हांखे ॿुधाई थी वञे पई, तव्हां वाक़ई उनखे सम्झो था बुरी आहे, जीअं अॼु कूड़ आहे। ज़ाहिर आहे दुनिया जो को बि अहिड़ो शख़्स न आहे जेको हिन जुर्म खे सुठो सम्झे, बल्कि जेको बि ॻाल्हाईंदो न तोड़े जो कूड़ो शख़्स हूंदो त बि चवंदो कूड़नि ते अलाह जे लानत, मां कूड़ थो ॻाल्हायां छा? अड़े यार, उहा ख़सलत जेका तव्हां बयानु कंदे तव्हां खणी केॾा बि कूड़ा हुजो, कूड़ ॻाल्हाईंदा हुजो, पर तव्हांखे महफ़िल में रुॻो ईअं चयो वञे ओ कूड़ा, त केॾो बुरो लॻंदो। यार मूंखे कूड़ो थो चए, सॼो ॾींहुं कूड़ ॻाल्हायां थो, कूड़ो ॿुधणु बर्दाश्त न आहे, त जेकॾहिं ॿुधणु बर्दाश्त न आहे त ॻाल्हाई छो थो? उहा शइ इख़्तियार कर जेका जॾहिं तुंहिंजे मुतालिक़ तोसां मनसूब कई वञे त तोखे बुरी न लॻे। माण्हू चवनि यार माण्हू सचो आहे, केॾो मज़ो ईंदो, पर पुटु तव्हांखे ख़बर पए कोई चए कहिड़ो यार इहो माण्हू सचो आहे, कूड़ न ॻाल्हाईंदो। पर जे चवनि इहो इनजी कंहिं ॻाल्हि ते एतबार न आहे बाबा, उथंदे वेंदे कूड़। ऐं आमतौर ते ईअं थींदो आहे जो हिकिड़ो शख़्स ॿिए जे साम्हूं ॻाल्हाईंदो आहे कूड़ ऐं उनखे चवंदो यार ईअं सही मिड़े कयां थो, यकीन कयो तव्हां उनखे ईअं न आहियो चवंदा, उनखे तव्हां पक ॾियारींदा आहियो त न मां कूड़ो आहियां, तूं ॾिसे थो न मां तुंहिंजे साम्हूं कूड़ ॻाल्हायां थो, मां कूड़ो आहियां, मुंहिंजी ॻाल्हि ते एतबार न कजां। उहो माण्हू तव्हांजी ॻाल्हि ॿुधी पंहिंजे दिलि जे किताब ते लिखंदो आहे त हीउ मुनाफ़िक़ आहे, मुंहिंजे साम्हूं हिन कूड़ ॻाल्हायो आहे, त उहो मां सां कॾहिं सच ॻाल्हाईंदो?
कोई पुछंदुसि किथे पहुतो आहे, से मां बसि साम्हूं तव्हांजे हेॾे साम्हूं नज़र नथो अचां, हाणे वेठो घर में, अञा निकितो ई न आहे घर खां, हे साम्हूं सही तव्हांजे साम्हूं। उहो ॾिसण वारो चवंदो केॾो मुनाफ़िक़ आहे, वेठो मां सां गॾु आहे, हुनखे चए थो ॿीहर तव्हां खणी हुनजे साम्हूं क़ुर बि मथे ते खणंदो न, साईं मां पहुतो आहियां, चवंदो तूं कूड़ो आहे यार, मुंहिंजे साम्हूं कूड़ ॻाल्हायो थी, इज़त ख़राबु थींदी आहे। ऐं जेकॾहिं इज़त पंहिंजी ख़राबु थियण खां बचणु चाहियो था न त सच ॻाल्हायो। ऐं इब्तिदा किथां थींदी आहे, दर ते आयो, केरु आहे, बाबा उहो फलाणो दोस्त आयो आहे तव्हांजो, चवेसि मां न आहियां घर में, नंढड़ा ॿारड़ा हुनखे वीचारे बाबा चए थो मां घर में न आहियां। हाणे तव्हां बाबा चए थो मां घर में न आहियां, उहो बि सम्झी वियो त मुनाफ़िक़ कूड़ थो ॻाल्हाए पियो, पाण त कूड़ो पंहिंजे बचनि खे बि कूड़ जी तरबियत थो ॾिए पियो। तव्हां यादि रखो, जेको चओ था न औलादुनि ते अमल कंदी पर घटि कंदी, पर जेको कयो था न उहा ज़रूरु तव्हांजी औलाद तव्हांजी पैरवी कंदी। तव्हां चाहियो था तव्हांजी घरवारी तव्हां सां कूड़ ॻाल्हाए, तव्हां चाहियो था तव्हांजी नियाणियूं तव्हां सां कूड़ ॻाल्हाइनि, तव्हांजा बचा तव्हां सां कूड़ ॻाल्हाइनि, न सच ॻाल्हाइनि न, त इन जो बहितरीनु तरीक़ो आहे ॿारनि जी तरबियत ईअं कयो जो हुननि खे चओ त पुटु जॾहिं बि कूड़ ॻाल्हाइनि का बि ॻाल्हि, बाबा सच ॻाल्हायो, सच ॻाल्हायो, सच नथा ॻाल्हाए सघो त ख़ामोश थी वञो। इहा बि हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे जो तव्हां कूड़ न ॻाल्हायो, ॿारनि जी तरबियत कयो। यकीन कयो तव्हां पंहिंजे बचड़नि जी सुठी तरबियत कंदो त मोट में तव्हां हिकु ॾींहुं पोड़ा थींदो, तव्हांजी औलाद तव्हां सां सच ॻाल्हाईंदी, तसली थींदी। अलमा साहब, कूड़ ॻाल्हाए करे के कामयाबी माणी आहे, फलाह हासिल कई आहे? साईं उअं त ज़ाहिर आहे जेकी मज़म्मत आई आहे अहादीस मुबारका में, और क़ुरान पाक जो आयात बि ॾसनि थियूं जो कूड़ हणंदड़ आदमी कॾहिं फलाह नथो पाइनि। लेकिन थिए ईअं थियो कि बसा औक़ात अलाह तबारक व तआला जी मशीयत उनजी रहमत जे सदके चैन थी वञे थी। इन हिसाब सां हिकु त क़ुरान पाक में वाक़ियो मिले थो जो अलाह तबारक व तआला बावजूदि कूड़ ॻाल्हाइण जे इंसान खे फलाह अता फ़रमाई, और हिकिड़ी रिवायत मिले थी बावजूदि कूड़ हणण जे बि अलाह तबारक व तआला जी रहमत ऐं मशीयत उन आदमी ते महिरबानी थी आहे। क़ुरान पाक में हज़रत सैयदना यूसुफ़ अलैहिस्सलाम जे ॿाहिरनि जो वाक़ियो जेको वॾो तवील आहे, मुख़्तसर ॻाल्हि ईअं जो भई कूड़ हणण वारे खे बि करे करे अलाह तबारक व तआला पंहिंजी मशीयत जे सदके में बचके छॾे थो। त जंहिं टाइम उहे हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम खे पाण सां गॾु ॾियनि त वालिद साहिब खे चवनि अबा तव्हां ईअं करो, हज़रत यूसुफ़ खे असां सां गॾु मोकिलो, असां गॾु वेंदासीं ऐं गॾु ई वापसि ईंदासीं दुबारा। हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम खे नेवण खां बाद पोइ साज़िश हुई जो भई हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम खे शहीद करिणो आहे, लेकिन बाद में मशवरो इहो थियो जो भई हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम खे शहीद नथा कयूं, हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम खे खूह में विझूं था, को बि मुसाफ़िर ईंदो तॾहिं पाणी घटंदो, हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम जी जान बि बची वेंदी, और वालिद साहिब जी जेको तवजो टोटली हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम ॾे आहे, असांजी इन खां बि जान छुटी पवंदी, असां पंहिंजे वालिद जे निगाहनि में मुअज़्ज़ज़ ऐं ज़्यादा महबूब थी वेंदासीं। त जंहिं टाइम वापसि आया न त उन्हनि हज़रत यूसुफ़ हज़रत याक़ूब जी बारगाह में अर्ज़ु छा कयो, वालिद साहिब खे अर्ज़ु कनि कि अब्बा जान मामिलो ईअं थियो जो हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम खे भेड़िए नाहर चवनि था भेड़ियो उहो खाई वियो आहे, और थियो छा, उहे हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम जे कमीज़ ते चोले ते हिकु खून बि हणी आया, वजाऊ अला कमीस ही बिदमिन कज़िब, त उहो आंदन ॾेखारनि और हिकिड़ो नहर भेड़ियो उर्दू में चवनि था नहर, उहो वठी आया, नहर बगड़ आने करे साईं जी बारगाह में हाज़िर कया, साईं हिन जो आहे तव्हांजे पुटु हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम खे शहीद कयो आहे खाधो। त इन कूड़ जे बावजूदि बि हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम जे इहा ख़बर ॿुधण खां बाद हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम जुमिलो फ़रमायो वल्लाहुल मुस्तआनु अला मा तसिफ़ून, कि जेकी ॻाल्हि तव्हां ॿुधायो था इन ॻाल्हि जे जवाब में मूं अलाह जी बारगाह में मदद तलब कयां थो। सम्झी विया। और हिकिड़ी बात इहा बि अचे थी जो हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम उण बग़ड़ सां ॻाल्हायो जो तो में इहा हिमत कीअं पैदा थी जो तव्हां मुंहिंजे शहज़ादे खे खाधो। किताब में लिखनि थियूं जो उहो बग़ड़ खे अलाह ताला ज़बान ॾिनी, उन अर्ज़ु कयो साईं मुंहिंजो हिते रिहाइश बि न आहे, मूं मिस्र मां अचां पियो ऐं कनआन वञा पियो, मूंखे ज़बरदस्ती वठी आया आहिनि, त मुंहिंजो कसूर न आहे, मूं खाधो न आहे, इन मामले मूं बेगुनाह आहियां। त चवण जो मक़सदु इहो जो
उन बगड़ के भी हज़रत याकूब अलैहिस्सलाम आज़ाद करे छॾियो और बावजूद इन जे सारे मामले खां बाद भी अल्लाह तबारक व तआला हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम जे भाइरनि खे बख्शे छॾियो। और इन्हीं क़िस्म की रिवायत मिशकात शरीफ हदीस मुबारक है जो एक आदमी ज़ईफ़ुल उमर सफ़ेद रीश क़यामत जे ॾींहुं अल्लाह ताला जी बारगाह में पेश कयो वेंदो। अल्लाह तबारक व तआला फ़रमाईंदो तू पंहिंजो आमाल नामो मूंखे पढ़ी ॿुधाए। सफ़ेद रीश जे हथ में उहो आमाल नामो हथ में हूंदो और उन पंहिंजी ज़िंदगी में जेतिरा बि गुनाह कया हुआ, मतिलबु आहे ज़िना आहे, शराब आहे, चुगलखोरी आहे, जेकी बि आहे उहो जेका गुनाह उनजे नाम आमाल में लिखियलु हूंदा उहो उन नाम आमाल जे गुनाहनि खे नेकियूं करे पढ़ंदो। कूड़ है वा साईं मूं फलाणे हंध ते सच ॻाल्हायो, अगरि कंहिंजी ख़यानत कई आहे साईं मूं दयानत कई, जेको लिखियलु आहे अल्लाह जी बारगाह में बीही करे लिखियलु नाम आमाल खे बि उहो ग़लति पढ़ंदो वेंदो। उनखे मलाइका हैरान थींदा जो अल्लाह जी बारगाह में बीही करे बि अल्लाह जो बंदो थी करे पूरी क़यामत जे ॾींहुं बि कूड़ थो ॻाल्हाए पियो, सरेआम कूड़ थो ॻाल्हाए, अल्लाह ताला इन जे हर अमल खां वाक़िफ़ आहे। पूरी दुनिया पूरी इंसानियत हैरान आहे, अल्लाह जे ख़ौफ़ खां हैरान आहे, ख़ौफ़ ज़दा आहे, लेकिन बावजूद इन जे हिन आदमी ज़रूरत एतिरी जो अल्लाह जी बारगाह में बीही करे कूड़ ॻाल्हाए थो। जॾहिं उहो सारो आमाल नामो मतिलबु जेको लिखियलु आहे उनजे मुखालिफ़ पढ़ंदो, अल्लाह फ़रमाईंदो मलाइका खे मलाइका हिन खे जन्नत ॾियो। मलाइका हैरानगी जे आलम में अर्ज़ु कंदा या इलाहुल आलमीन, हे त कूड़ ॻाल्हाए थो, तुंहिंजी ज़ात बि ॼाणे थी कूड़ ॻाल्हाए थो, असां बि सम्झूं था कूड़ ॻाल्हाए थो, इन जे बावजूद भी इहो आदमी जन्नत जो हक़दार थियो। त रब करीम जी बारगाह में हिकु ज़बरदस्त क़िस्म जी और हिकु अल्लाह तबारक व तआला बारगाह मां ज़ईफ़ुल उमर और सफ़ेद रीश जी इज़्ज़त जो बहितरीन हिकु जवाबु ईंदो। अल्लाह फ़रमाईंदो मूं सभु ॼाणा थो, नाम आमाल में इन जा गुनाह लिखियलु आहिनि और नाम आमाल पढ़ण में इहो कूड़ ॻाल्हाए थो, लेकिन अॼु अगरि मूं इनजी बख़्शिश कयां थो त इन जी सफ़ेद रीशी जी वजह खां बख़्शिश कयां थो। इन जा अच्छा वार ॾिसी यानी तोड़े जो मैदान हशर में अव्वलीन आखिरीन मोमिनीन मुनाफिकीन मुवहिदीन मुलहिदीन मुशरिकीन काफिर मुस्लिम पंहिंजा परावा दोस्त दुश्मन नंढा वॾा मर्द औरतूं हर क़िस्म जो माण्हू मौजूदु आहे, अंबिया शुहदा सिद्दीकीन इमाम सभु मौजूदु आहिनि। हर को नफ़्सी नफ़्सी करे थो, मगर इन अछी ॾाढ़ी जी अल्लाह पाक एतिरी इज़त रखे थो जो उते बि जेकॾहिं अछी ॾाढ़ी वारो तोड़े जो कूड़ थो ॻाल्हाए, अल्लाह ताला उन जे अमलनि खां न बल्कि उन जे अमलनि जे लाइ दिलि में जॾहिं इरादो पैदा थियो उन इरादे खां बि वाक़िफ़ हुयो, उन वक़्तु तो उहो कूड़ ॻाल्हाए जॾहिं हू करे चुको आहे। बेशक पोइ बि अल्लाह ताला उनजी अछी ॾाढ़ी जी इज़त करे चवे थो तूं जेको चयो आहे ॻाल्हाए कूड़ थो पर मां तुंहिंजो कूड़ खे बि सच कयां थो। इते उनजी अछी ॾाढ़ी जी इज़त ऐं तकरीम जी हिते वॾी में वॾी हिकिड़ी दलील आहे। सो अल्लाह मुफ़्ती साहिबु तव्हांखे हिकिड़ो ॿियो सुवाल मां कंदुसि, हींअर वञूं था असां ब्रेक ते, पर जवाबु ब्रेक खां पोइ वठंदुसि त कहिड़ियूं उहे जायूं आहिनि जिते कूड़ ॻाल्हाइण जी इजाज़त आहे। सो नाज़रीन हींअर वक़्तु थियो आहे हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, नंढड़ी साई था वठूं। अवां बि जेकॾहिं तव्हां वटि अञा ताईं जेको आहे फजर जो वक़्तु नाहे थियो शुरू त कुझु खाई पी वठो, असांखे बि थोरो विथी ॾियो ताकी बसि असां जल्दी था वापसि वरूं। बसि ॾिसंदा रहो सिंध टीवी। भलीकार नाज़रीन, 25वें रोज़े जो टॉपिक ज़बरदस्त आहे अॼोके हिन मौज़ू मां यकीनन तव्हांखे खोड़ सारो फ़ाइदो हासिलु थियो हूंदो। मुफ़्ती साहिब जी कचहरी आलिमनि जी महफ़िल ऐं इंशाअल्लाह तबारक व तआला हीअ असांजो आख़िरी ब्रेक आहे इन इहे अॼोके इन नशरियात जो। त इन ब्रेक में जेको मां ब्रेक ते वञण खां अॻु में सुवालु कयो मुफ़्ती साहिब खां त उहे कहिड़ा मक़ामात आहिनि जिते कूड़ ॻाल्हाइण जी इजाज़त आहे। तोड़े जो कूड़ सख़्तु गुनाह कबीरा गुनाह आहे, कूड़ ॻाल्हाइण जे लाइ जहन्नम जी वईद आहे, मगर कुझु मक़ामात अहिड़ा आहिनि जिते कूड़ ॻाल्हाइण जी शरीयत इजाज़त ॾिए थी। जी मुफ़्ती साहिब, कहिड़ियूं जायूं आहिनि जिते कूड़ ॻाल्हाइण जी इजाज़त आहे? जी बिल्कुलु, शरीयत इस्लामिया में आम औक़ात में कूड़ सख़्तु गुनाह और अल्लाह जी नाराज़गी जो सबबु बणंदो आहे, लेकिन कुझु मक़ामात अहिड़ा आहिनि जंहिंमें इंसान खे कूड़ ॻाल्हाइण जी इजाज़त मिली वई आहे। पहिरीं जेकी उहा जॻह आहे, पहिरियों मक़ाम आहे,
उहा ईअं है जो अगर कंहिं आदमी जे घर में 2 घर वारियूं आहिनि और वो चाहे तो जो 2 घर वारियूं मूंसां राज़ी रहनि और उन्हनि जी मोहब्बत मूंसां बरक़रार रहे त उन्हनि ॿिन्हिनि जी अलॻि सां तारीफ़ करे और उनखे ख़ुशि करे सघे थो। हिकिड़ी चइबो तूं माशाल्लाह बहितरीन आहे, कम बि करे थी, समझदार बि आहीं, मूंखे तूं घणी पसंदि आहे। हा, और ॿी खे बि इहा ई ॻाल्हि चए ताकी 2 जो हक़ आहे उहे 2 सां ख़ुशि रहनि और घर सही भले तरीक़े सां हले। माशाअल्लाह, घर में को फसाद न थिए। जी हाँ, वो ही न चए त मूंखां वधीक प्यार उनसां थो करे पियो, जी हाँ। ऐं ही न चए त मूंसां वधीक प्यार उनसां थो करे पियो त घर न ठहंदो। बिल्कुलु। हू मुतमइन हुजे त इहो मूंसां घणो प्यार थो करे, हीउ मुतमइन हुजे मूंसां प्यार घणो थो करे। यानी 2 घर वारनि में सिर्फ़ इन कूड़ या मुतलक कूड़ जी इजाज़त न मुतलक कूड़ न आहे, चंद मक़ामात आहिनि। पहिरों मक़ाम इहो और ॿियो इहो इंसान खे पंहिंजी जान जो ख़ौफ़ आहे या ईअं ॿिए कंहिंजी जान जो मसइलो आहे। अगरि हे सच ॻाल्हाए थो त उनजी जान वञी सघे थी, त पंहिंजी जान बचाइण लाइ इंसान कूड़ हणी सघे थो। और ॿियो जेको इंसान आहे उनजी जान खे ख़तरो आहे, दुश्मन आहे, उनखे मालूम आहे फलाणे हंधि दुश्मन वेठो आहे और उहो पुछे थो भई तोखे नज़र आयो किथां वियो केॾे आहे, त उन सूरत में अगरि उहो चाहे त कूड़ ॻाल्हाए सघे थो ताकी हा ॿिए जी जान बचाइण लाइ, ताकी उनजी जान बची वञे। या जेकी इंसानी जान आहे त उन जान बचाइण लाइ चाहे पंहिंजी जान बचाइणी आहे या ॿिए जी जान बचाइणी आहे, उनजे लाइ जान जो ख़तरो हुजे त पोइ कूड़ जी इजाज़त आहे। या ॿी सूरत आहे। ऐं टीं सूरत इहा आहे जो कंहिं बि 2 आदमी में सुलह करणी हुजे, नाराज़ आहिनि, नाराज़गी ख़तमु करणी हुजे, सुलह करणी हुजे, त इन सूरत में अगरि उन्हनि दोस्तनि जे विच में अहिड़ी ॻाल्हि करे थो जेकी उन्हनि नाहे कई और हे उनमें बि कूड़ ॻाल्हाए थो ताकी हिनजी सुलह थी वञे। यानी हुनखे वञी चवे यार फलाणे खां तूं हरूभरू नाराज़ आहे, हू त तुंहिंजी तारीफ़ जे लाइ एॾा सुठा जुमला ॻाल्हाए थो, वरी हुंडे वञी करे हुनखे चवे यार तूं हरूभरू हुन खां नाराज़ आहे, हू त तुंहिंजी तारीफ़ थो करे पियो, अॼु त तुंहिंजे लाइ चए पियो यार माण्हू भलो आहे, मिलण जो सुठो आहे, ॻाल्हाइण जो सुठो आहे, बसि थोरो ई मांखे कावड़ियल आहे। हुनखे वञी चयो यार हो चए थो पियो जेकॾहिं हीउ मूंसां राज़ी थी पवे त मुंहिंजी दिलि ख़ुशि थींदी, तुंहिंजूं तारीफ़ूं करे थो, उन सां हुनजी दिलनि में जेको मेर हूंदो ख़तमु करण लाइ। हाणे हिते हुन मुनाफ़िक जो छा आलम आहे जेको सच ॾिसो कूड़ ॻाल्हाए दोस्तनि जूं नफ़रतूं ख़तमु करण जी शरीयत इजाज़त ॾिए थी, पर उहो माण्हू जेको दिलनि में नफ़रतूं पैदा करण जे लाइ सच ॻाल्हाईंदो बि इजाज़त न आहे जो हुनजे दिलि में नफ़रत पैदा थिए, उहो सच बि न आहे ॻाल्हाइणो। मिसाल जे तौर ते कंहिं दोस्त जे लाइ सुठो न आहे ॻाल्हायो, इहे जुमला वञी करे हुनखे ॿुधाइण त यार तुंहिंजे लाइ ईअं चए पियो, हालांकि सच आहे मगर इहा गुफ़्तगू ॿुधाइण जी इजाज़त न आहे जंहिंसां ॿिए जी दिलि में नफ़रत पैदा थिए। घरवारी खे मुड़ुस जा हाल अहिवाल, कारोबार जा, इहे छा हूंदो आहे असल में इहा शइ उहा हूंदी आहे अंदर जो पंहिंजो गंद हूंदो आहे, पंहिंजी पलीदी हूंदी आहे, पंहिंजे अंदर में हिकिड़ी शैतानियत हूंदी आहे जेका उहे सच साईं मूंखे तव्हां कसम खणायो सच थो ॻाल्हायां पियो, हुन तुंहिंजे लाइ चयो आहे निभागा, उन त चयो आहे तूं हिते पुॼाए करे उनजी दिलि में जेका नफ़रत विझे थो, उनजी दिलनि में जेकी कुदरत इंसान हुअण जे नाते उनजी ज़बान मां निकिरी वियो त तुंहिंजो कमु हो त उनखे चवे हा त न चइबो आहे, उनजी इस्लाह कर, न की उनजी दिलनि में नफ़रत पैदा कर। घरनि जा घर तबाह, कुझु औरतुनि जे अंदरि इहा आदत आम ॾिठी वई आहे जंहिंजो ॿियो नालो मां चवां थो उनजो नालो रखिजे माई फितना, हक़ीक़त माई फसादी, फसादण जो नालो हुजणु घुरिजे। कमु छा आहे मुंहिंजे लाइ न चइजांइ, तुंहिंजे लाइ ईअं चए पई, तुंहिंजे लाइ छो न चवां, सरे आम माण्हुनि खे घुराए करे चवंदमि त हीअ जेकी निभागी आहे तुंहिंजे लाइ कन भरे पई मुंहिंजा, ताकी तो जहिड़ी निभागी ज़ाहिर थिए जेका घरनि जा घर तबाह। यकीन कयो ख़ूबसूरत रिश्ता, ज़बरदस्त हलंदड़ घर, सोणो निभाउ थी रहियो हो, घर हले पियो, अची वियूं शैतान औरतूं, ओ तव्हांजी त शिकिल ॾिसी। खोड़ सारा वाक़ियात इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह जो वाक़ियो जंहिंमें उहो बादशाह जी ख़िदमत में आई यादि तव्हांखे मां पेश कयो माशाअल्लाह। हिकिड़ो शख़्स हुयो, उहो बादशाह वटि ईंदो, बादशाह हुनखे ॾाढी इज़त ॾींदो, उहो जुमिलो ॻाल्हाईंदो हुयो हिकिड़ो, इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह फरमायो बादशाह जे साम्हूं ॻाल्हाईंदो, पोइ बादशाह हुनखे चवंदो तूं जीअं स्टेज वांगुरु ईअं स्टेज ते बीह मुंहिंजे साम्हूं दरबार में सभ जे साम्हूं जुमिलो चओ। उहो चवंदो हुओसीं सच ॻाल्हाइण वारे जी अल्लाह ताला इज़त वधाईंदो आहे, सच ॻाल्हाइण वारे जो शान वधंदो आहे, सच ॻाल्हाइण वारे खे मर्तबा मिलंदा आहिनि, ॾाढी इज़त हूंदी। पोइ बादशाह हुनखे इनाम इकराम ॾींदो हो। हिकिड़े वज़ीर खां उहा ॻाल्हि बर्दाश्त न थी, सही उन सोचियो त यार इहो हरू भरू जे लाइ हिकिड़ो आम ग़रीब माण्हू आहे, बादशाह हुनखे एॾी इज़त ॾिए थो, उनखे तख़्त ते बीहारे करे सभु खे इहो जुमिलो चए थो सच ॻाल्हायो, सच ॻाल्हाइण सां अल्लाह राज़ी थींदो आहे, वॾी इज़त मिलंदी आहे, इन जी हैसियत छा आहे।
उन चयो त मुंहिंजी इज़त ख़राबु कयां। कीअं ख़राबु कयां? हिकिड़े भेरे जीअं लथो दरबार मां त वज़ीर हुनखे घुरायो, घुराए करे हुनखे चई त तोमें कमु आहे कहिड़ी? चए तुंहिंजी दावत आहे मुंहिंजे घर ॾे। वाह, मुंहिंजी दावत कई। दावत करण खां पोइ हुनखे छा कयईं? थूम, जी हाँ, लहसन, लहसन, जी हाँ, इहो दाल में घणो विधई, सही, तमामु घणो विधई ताकी जवात मां बदबू थिए। कची थूम, बिल्कुलु, कचो लहसन विधई। हुन वीचारे जो खाधो हुन ॾिठो, यार ग़रीब माण्हू, हुनखे शाही खाधनि जी त ख़बर न हुई त वज़ीर छा छा खाईंदा आहिनि। सही, हुन चयो अलाए इहो खाधो खाईंदा आहिनि, न खाईंदमि त नाराज़ थींदो वज़ीर आहे, बिल्कुलु, यार हाणे हिकिड़ो तरीक़ो आहे मुंहिंजो खाधो तूं। ग़रीब वीचारो चए पियो अलाए असां त न आहियूं खाईंदा यार एॾो, हिन सोरी खारायो आहे। हुन खाधो हुनजे वात में थी बि ठाऊ की बदबू, पर उहो खाराईंसि कॾहिं जॾहिं दरबार जो टाइम शुरू थियण वारो हो। वाह, हिन खे अञा खाधो पेश कयईं त वज़ीर तकिड़ो तकिड़ो दरबार में पहुची बादशाह खे कन में हिकिड़ी ॻाल्हि कयईं, बादशाह तूं जेके हेॾी इज़त ॾेई करे बीहारींदो आहे न, उहो चवंदो आहे त बादशाह जे वात में धप आहे। चई ईअं कीअं थो थी सघे, मां हुनखे एॾी इज़त ॾियां थो, इनाम ॾियां थो। चए न साईं, घुराए ॾिसजोसि तव्हां, उहो तव्हांखे नफ़रत कंदो आहे, तव्हां हुनखे इनाम ॾेई इज़त ॾींदा आहियो। उहो चवंदो आहे त बादशाह जे वात में धप आहे, बदबू आहे। चए अॼु अचे का माल थियो, वीचारो आयो, हुनखे त उहा ई उमेद हुई बादशाह मूंखे एॾी इज़त ॾींदो। त बादशाह हाणे हिन जे वात में बदबू आहे, सही, त इत्तेफ़ाक़ सां बादशाह जे दिलि में त हुन कन भरे छॾिया न, गंद भरे छॾियो हुनजे ज़हन में। बिल्कुलु, खाधे जो ज़हर जी हाँ, ख़तमु थी सघे थो, निकिरी सघे थो, बिल्कुलु, कननि में जेको ज़हर भरे वेंदो आहे न, इहो ख़तमु न थींदो नथो आहे। थिए, बादशाह दरबार में पहुतो, बादशाह खे कावड़ बीठी हुजे, हिन जी हैसियत छा आहे, मां हिनखे एॾी इज़त ॾियां थो ऐं मूंखां नफ़रत थो करे। त बादशाह हिनखे सॾु कयो, बादशाह जो हिनखे सॾु कयो त जीअं जो वेझो आयो त हिन हिकदमि वात ते, नाज़रीन बि ॾिसी रहिया आहिनि, हीअं हथु ॾिनई, हथ जो ॾिनई त बादशाह खे चए त हुन वज़ीर हिनखे चयो तूं जॾहिं हिनखे सॾु कंदे न त हीउ पंहिंजे नक ते हथु ॾींदो, चवंदो बादशाह, बादशाह जे वात में धप आहे। हाणे बादशाह खे इहा ॻाल्हि सम्झ में न आई त हुन पंहिंजे वात ते हथु ॾिनो आहे त मुंहिंजे वात जी बदबू बादशाह ॾे न वञे, मूंखे कची थूम हिन खाराई या लहसन खारायो अथई, हाणे बदबू बादशाह ॾे वेंदी, बादशाह ख़ुशबूदार माण्हू आहे, मां ग़रीब मिसकीन, हिकु त मां अॻे ग़रीब, सही, वेतर जो मुंहिंजे वात मां बदबू ईंदसि त मूंखे मराए न छॾे। हुन वीचारे वात ते हथु ॾिनो, बादशाह खे पक थी वई त मूंखां वाक़ई नफ़रत थो करे, हिनखे मूं मां बदबू अचे थी मुंहिंजे वात मां। बादशाह उते ई पर्ची लिखी, ऐं बादशाह जो मामूल हुयो त सज़ा ॾियण जी पर्ची पाण न लिखंदो, वाह, सज़ा ॾियण जे लाइ ॿिए खे ऑर्डर ॾींदो, तिन खे सज़ा ॾियो, जंहिंखे इनाम ॾियणो हूंदो उहा पर्ची पंहिंजे हथ सां लिखंदो। वाह, त बादशाह कावड़ में हुनजो अकुल कमु न कयो त सज़ा ॾियण जी मां न आहियां, ॿिए कंहिंखे चवंदो आहे। बादशाह कावड़ में सज़ा बि पाण लिखी करे चई ॾियोसि, हुनखे ॾियोसि त हुन वरितो हथ में, वठी करे भॻो ख़ुशि थी वियो त पंहिंजे हथ मां बादशाह इनाम ई लिखंदो आहे। वाह, जीअं जो निकितो त वज़ीर बि कावड़ में निकितो, निभागे खे मां चयो त सज़ा मिले, वरी हिनखे इनाम ॾिनो अथई। जीअं ॿाहिरि निकितो चमाटणी खसीसि, निभागा मूंखे ॾे, बादशाह ॾिनो, चुप कर। हाणे ग़रीब मिसकिन वज़ीर सां छा ॻाल्हाए, खणी वञी करे आमिल ॾे, जेको अमलदार अमल करण वारो, खणी हुन चए वठि बादशाह पर्ची मोकिली आहे, माना जेको इनाम आहे मूंखे ॾे। हुन ॾिठो, हुनखे चई वठोसि, चयो छा वठोसि, चए साईं सही, पकड़ो हिनखे, पकड़ो, चए छा पकड़ो, चए साईं बादशाह लिखियो आहे त जेको हीअ पर्ची खणी थो अचे इनखे क़तल करे, इन जी खल लाहे, उन जी खल में बूसो भरे मूं वटि पहुचायो। वाह, हिन चयो न न न न मुंहिंजे लाइ पर्ची न अचे, हिन में न आहे लिखियलु तुंहिंजे लाइ न आहे। हिन चयो जेको पर्ची खणी थो अचे, वाह, पर्ची खणी आयो, वरितऊं, ठगा जो कढायूं तलवार त वज़ीर जी मुंडी लही वई, उनजी खल लाहे, उनजे अंदरि भूसो भरे खल सिलाई करे बादशाह दरबार में पेश कयो वियो। बादशाह जे दिलि खे, हालांकि इहो ज़ुल्म हुयो, बिल्कुलु, पर इहो कुदरत जे तरफ़ां हो, बिल्कुलु, त बादशाह जो ॾिठो त हुनखे तसली थी, चङो थियो, जेको मूंखां नफ़रत करे पियो हुनखे सज़ा मिली वई। जीअं जो बादशाह ॾिठो त उहो वरी ग़रीबड़ो वरी हीअं घुमंदो घुमंदो आयो, बादशाह हुनखे ॾिठो त हको बको थी वियो, तूं सही सलामत आहे? हा साईं, हे कंहिंजो बाक़ी इनाम जो तोखे ॾिनो, मुंहिंजो छा थियो त पर्ची ॾिनमि, चयो साईं मां निकितुमि, उहो मां वज़ीर चमाट हणी करे खसी वरिती। हा वज़ीर, हे वज़ीर जो आहे, चयो छा, पोइ सॼो हिन किसो ॿुधायो, चयो हीअं हीअं किसो थियो, चयो हाणे तूं मुंहिंजे दरबार में ॿी हिकिड़ो जुमिलो वधाए करे चवंदो कर त कूड़ ॻाल्हाइण वारे जो अंजाम बुरो थींदो। सुभान अल्लाह, वाह, उहो शख़्स बादशाह जे दरबार में बि हिकिड़ो जुमिलो ॻाल्हाईंदो त सच ॻाल्हाईंदा कयो, सच जो अंजाम सुठो आहे, अलाह इनाम ॾींदो आहे।
हाणे इहो जुमिलो बि ॻाल्हाइण लॻो त कूड़ न ॻाल्हायो, कूड़े जो अंजाम निहायत बुरो थींदो आहे। सो नाज़रीन, अवां ॿुधो त कूड़ ॻाल्हाइणु हिकु त दुनिया में बि ख़राबु आहे ऐं आख़िरत जो गुनाह या अज़ाब त तमामु वॾो आहे। सो उमेदु आहे त अॼु को प्रोग्राम अव्हांखे वणियो हूंदो। असांजो अॼु प्रोग्राम पूरो थियो टाइम। सो अव्हां खां इजाज़त चाहियां थो इन गुज़ारिश सां त सुभाणे वरी सहरी जे लम्हात में पुरकैफ़ लम्हात, सुभाणे 26 ऐं 26 जी सहरी हूंदी त पोइ तव्हां इन टेलीविज़न खोलियो न त सिंध TV ते हलिया अचिजो। असांजी सहरी नशरियात जो प्रोग्राम आहे पैगाम रमज़ान, ऐं सुभाणे वरी कंहिं ॿिए आलिम दीन सां कचहरी ऐं का नात हूंदी इंशाल्लाह। पर असांजो प्रोग्राम अव्हांखे कीअं लॻो? अव्हां यूट्यूब ते सिंध TV HD इस्लामिक यूट्यूब ते वञो, उनखे सब्सक्राइब कयो, लाइक करियो ऐं कमेंट्स ॾियो, लिखो असांजो प्रोग्राम अव्हांखे कीअं लॻो, कहिड़ी सलाह ॾियणु चाहींदो, कहिड़ो असांजो तव्हांखे अमल सही न आहे लॻो, ताकी असां हिनखे वरी इन में तब्दीली आणियूं, सुठो करियूं। सो अव्हांजी फीडबैक जो असांखे इंतज़ारु रहंदो। यूट्यूब ते लिंक हेठां हली रही आहे, या बि ॾिसो। इन खां पोइ पंहिंजो अव्हांजो मेज़बान अबुल हसन मोहम्मद अब्दुल ख़ालिक़ क़ादरी अव्हां खां इजाज़त वठां पियो। बिलख़ुसूस अॼु असांजे प्रोग्राम में अल्लामा ज़फ़रुल्लाह साहब तारिकी साहब सिबी खां तशरीफ़ वठी आया, अव्हां जी महिरबानी तशरीफ़ वठी आया। फैसल महमूद वड़ाइट साहब, आपका शुक्रिया, आप तशरीफ़ लाए। फ़रीद खुर्शीदी साहब, आप तशरीफ़ लाए, आपका शुक्रिया। मोहम्मद इफ्तिखार नक्शबंदी साहब अभी आपसे नात सुनेंगे, आपका भी शुक्रिया, आप तशरीफ़ लाए। नाज़रीन, पंहिंजी मेज़बान अबुल हसन मोहम्मद अब्दुल ख़ालिक़ क़ादरी खे इजाज़त ॾींदा। अल्लाह वाही, अस्सलामु अलैकुम। मुस्तफ़ा से जब तुम्हारा सिलसिला मिल जाएगा, मुस्तफ़ा से जब तुम्हारा सिलसिला मिल जाएगा, खुद बखुद ए ढूंढने वालों खुदा मिल जाएगा, खुद बखुद ए ढूंढने वालों खुदा मिल जाएगा। क्या बताऊं किधर पर जाके क्या मिल जाएगा, क्या बताऊं किधर पर जाके क्या मिल जाएगा, जो तलब होगी तलब से भी सिवा मिल जाएगा, जो तलब होगी तलब से भी सिवा मिल जाएगा, मुस्तफ़ा से जब तुम्हारा सिलसिला मिल जाएगा। गम नहीं गुम हो भी जाए, राह फिर दो से बरी, गम नहीं गुम हो भी जाए, राह फिर दो से बरी, मुस्तफ़ा का नाम लूँगा रास्ता मिल जाएगा, मुस्तफ़ा का नाम लूँगा रास्ता मिल जाएगा, मुस्तफ़ा से जब तुम्हारा
तुम्हारा सिलसिला मिल जाएगा। उनके सदके में खुदा से मांग कर देखो जरा, उनके सदके में खुदा से मांग कर देखो जरा। मुद्दाई के लब हिलेंगे, मुद्दा मिल जाएगा। मुस्तफ़ा से जब तुम्हारा सिलसिला मिल जाएगा, खुद ब खुद ढूंढने वालों खुदा मिल जाएगा। अल्लाह जी नेमतुम जो इनाम रमज़ान, सलाम रमज़ान, सलाम रमज़ान।